दिक्खी लैओ मखौल बनाई छोड़ेआ, दिक्खी लैओ मखौल बनाई छोड़ेआ। अरे गल्ला दा इ'नें भाई लक्क तोड़ेआ। दिक्खी लैओ मखौल बनाई छोड़ेआ, दिक्खी लैओ मखौल बनाई छोड़ेआ। गल्ल करने च सारें शा अग्गें। सरपैंच जी, राम राम। राम राम भाई माड़ू, राम राम। होर सनाओ, सब सुख सांत ते है ना? केह् सनां मड़ा, किश है बी ते किश नेईं बी। ओह् गल्ला दा भेत ते खोह्लो। केह् खोह्लां? सारे ग्रां तरक्कियां करा करदे न, पर साढ़ा ग्रां जित्थै ऐ हा, उत्थै गै रेहा। ते बाकी दे ग्रां गी दिक्खो, पढ़ी लिखियै कुतै ते कुतै पुज्जी गे, पर साढ़ा ग्रां जित्थै ऐ हा, उत्थै गै रेहा। अ'ऊं सोचा ना कि साढ़े ग्रां च इक स्कूल होऐ, जित्थै सारे निक्के बड्डे रली मिलियै पढ़न, ते फ्ही साढ़ा ग्रां बी, जिसलै पढ़े लिखे दे लोक होङन ते ग्रां बी तरक्की करग। बचार ते तुं'दा बड़ा गै शैल ऐ, पर पर गल्ल ते उ'ऐ ना, इस कम्म आस्तै शैह्रै दी दौड़ लग्गनी। पर हून अपनी उमर ते साथ निं दिंदी। जिंद जेह्ड़ी ऐ, हून अज्ज साथ निं देआ करदी। ओह् साढ़े ग्रां दे शंभू, बसंतू ते रामू है ना, गल्लां करने गी ते सारें कोला बद्ध। ओह् साढ़ा एह् कम्म करङन ना। ठीक ऐ भाई, उ'नें त्रैनें गी आखेआ सरपैंच साह्ब कन्नै मिली लैन। अच्छा जी, राम राम। राम राम। ओ बसंतू, ओ बसंतू, बसंतू, ओ बसंतू। कु'न ऐ? कु'न ऐ? कु'न ऐ? हैं? इन्ना शैल सुखना दिक्खा दा ही, भन्नी ओड़े। ओ तूं खट्टा थल्लै की हा सुत्ते दा ओ? मेरी जेह्ड़ी मां ऐ ना, ओह् मिगी आखदी गै रौंह्दी कि हर बेल्लै तूं लम्मा पेई पेई खट्टां त्रोड़दा। इस लेई में अपना बिस्तरा थल्लै गै पाई लेआ। तूं सना, कि'यां फराटी मारी भाई? सरपैंच होरें गी किश कम्म ऐ तेरे कन्नै, ते जाइयै मिली लेआं। खरा? खरा, खरा। सरपंच होरें मेरे कन्नै कम्म? अ'ऊं किसे कम्मै दा बी ऐं? हां भरजाई, शंभू कुत्थै ऐ? होना कुत्थै ऐ? होआ दा होना कुतै खज्जल। सरपैंच होर उसी सद्दा 'रदे हे। किश कम्म ऐ उ'नेंगी ओह्दे कन्नै। कम्म? हां। ते शंभू कन्नै? हां जी। इक नंबर दा कम्म चोर ऐ। बडलै अ'ऊं उसी आखा दी ही, "जा गौ गी शटाला पाइयै जाइयै।" अच्छा। ते उस केह् कीता? हां। गवै गी गै शटालै कोल ब'न्नी आया। ते मिगी आखदा, "अ'ऊं घड़ी-घड़ी आह्ला कम्म गै मकाई आया।" चलो, फिर बी जिसलै आवै नी, ते उसी सनेहा देई ओड़ेओ कि सरपैंच हुंदे कन्नै मिली लै, उ'नेंगी किश कम्म ऐ। खरा? ओ रामू। हां। सरपैंच होर सद्दा दे हे तुगी। उ'नेंगी किश कम्म ऐ तेरे कन्नै, ते जाइयै मिली लैआं। सरपैंच होरें सद्देआ ऐ? खरा, में मिली लैगा। इ'यां बी ना ग्रां च सारें गी मेरे कन्नै कम्म पौंदे ऐ, की जे में इस ग्रां दा ना सब तू टैलीजेंट बंदा आं। ओ मूर्खा, टैलीजेंट निं, इंटैलीजेंट आखदे। खरा खरा, इक्को गल्ल ऐ, में आपे मिली लैगा। अच्छा। सरपंच जी, तुसें असेंगी सद्देआ? सद्देआ? आओ, बेही जाओ। बेही जाओ, बेही जाओ। बेही जाओ। गल्ल सुनो मेरी इक ध्यान कन्नै। हां जी। ते समझो उस गल्ला गी। ओ सरपंच जी, अस निं कोई गल्ल समझी सकदे। ओ की निं समझी सकदे भाई? दमाग है निं इस खोपड़ी च? भाई, दमाग कुत्थूं लैचै? मंडी बिच ते लभदा निं। ओ बंदे बनी जाओ खोतेओ, बंदे। अस बंदे नेईं, डंगर आं। बंदे होंदे ते समझी लैंदे। डंगरें कोल दमाग थोड़ी होंदा ऐ। ओ बेवकूफो, तुसें हर गल्ल गी मखौल बनाई छोड़ेआ ऐ। थोड़ी हारी बी अकल ऐ जां ओह् बी बेची आए ओ कुतै? अकल? ओए, अकल साढ़े कोला कोई मुफ्त बी निं लैग। तुस अकला दी गल्ल करा दे ओ? साढ़े कोल ते टैम बी हैन्नी। चलो यार, चलचै, चलो, चलो। बेही जाओ। हर गल्ल गी मखौल बनाई छोड़ेआ तुसें। अजे कुत्थै छोड़ेआ ऐ? जेल्लै छोड़गे ना, तुस मुश्का दे मारे इत्थूं नस्सी निं जागे। कनेही अकला दी गल्ल करा करदे ओ तुस? तुस स्हेई आखदे ओ कि अस डंगर आं। भाई, साढ़े बी कायदे कानून न। जेकर तुस मनदे ओ कि तुस डंगर ओ, तुस साढ़े डिपार्टमेंट च कैसी निं आई जंदे? एह् डिपार्टमेंट निं, मिगी लगदा ऐ पागलखाना ऐ, पागलखाना। अ'ऊं आपूं इत्थूं टुरी जन्ना, नेईं ते तुसें मिगी बी पागल बनाई छोड़ना। भाई बसंतू, तू गै छुड़ी ओड़, किन्ने तरले मारा दे सरपंच होर। ओ पक्की, तू केह् करा ना इत्थै? ओह् गे नी? ओह् दिक्ख, सरपंच होर इ'यां नस्सियै जा करदे, जि'यां अग्ग स्हाली होवै। दिक्खी लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्खी लो मखौल बनाई छोड़ेआ। सरपंच जी। हां। होई गेई सारें कन्नै मलाटी? ओ, बड़ी शैल होई भाई, बड़ी शैल होई। चलो, खरा होई गेआ। सुआह् खरा होआ। ओह् त्रैऽ ते बेअकले न, बेअकले। ओह् जिसलै त्रैऽ किट्ठे होंदे ते कुसै गी अपने अग्गें समझदे किश नेईं। मिगी लगदा उ'नें त्रैनें गी कल्ले-कल्ले गै समझाने पौना ऐ। लैओ, हून इ'न्नै मेरा परतियै सिर खाना ई। हां जी, आया। बै, केह् करा करना? बेह्ला ऐ ते मेरा इक कम्म करी छोड़ हां। ओ नेईं, में बेह्ला नेईं, में सब्जी दी दकान खोह्लन लगा ऐ। सब्जी दी दकान? पर कुत्थै? इत्थै, जित्थै तुस खड़ोते दे ओ। सारे लोक मिगी बेह्ला नकम्मा आखदे न। हून में किश करियै दस्सना लोकें गी। ओ कफना, तुगी पता जित्थै तू सब्जी दी दुकान खोह्लन लगा, एह् जमीन कोह्दी ऐ? एह् गौरमेंट दी जमीन ऐ, गौरमेंट दी। मिगी पता ऐ, मिगी पता ऐ। में केह्ड़ी इत्थै पक्की दुकान पानी ऐ? में बी ते इत्थै रेह्ड़ी गै लानी ऐ। ओ मेरी इक गल्ल मन्न कफना, इक गल्ल। कोई होर कम्म तुप्पी लै। सब्जी चा केह् कमाई लैगा तू? जिन्ने लागा। जिन्ने लागा? पर केह्, पैसे? नेईं, आलू। बेड़ा गरक जा कफना तेरा। कुत्थै लाने न आलू? केह्ड़ी जमीन ऐ तेरे बब्बा दी? उ'ऐ जमीन सरपंच जी, जेह्ड़ी थुआढ़े बब्बे ने मेरे नांऽ कीती दी ऐ। टैम खराब निं करो, मिगी कम्म करन देओ। खरा, कर भाई तू अपना कम्म। अ'ऊं रामू ते शंभू गी भेजी ओड़ना शैह्‌र। शैह्‌र? जित्थै गड्डियां चलदियां न, जित्थै बड्डे-बड्डे लोकें दे बंगले, फैक्टरियां न। सरपंच जी, अज्ज में आलू लागा, कल केह्ड़े उग्गी जाने न, उसी ते टैम लग्गना ना। अ'ऊं टुरी जन्ना शैह्‌र। ओ भाई, शैह्‌रा दी जानकारी ऐ तुगी? तौले सनाओ, तौले, कुतै शैह्‌र आह्ली गड्डी निं निकली जा। तुस खबरै केह्ड़ी मिट्टी दे बने दे ओ, मिगी समझ निं औंदी। इक गी किश सनाओ ते किश होर समझदा। भाई, शैह्‌र जाना, शैह्‌रा दी जानकारी ऐ तुगी? कुतै गड्डी थल्लै आइयै ढली जागा, उच्ची इमारता परा डिग्गी जागा ते फ्ही केह् करगा? इन्नी समझ होंदी तां किश बनी निं जंदा। लोकें दे ताने मीने निं सुनदा। जाओ, कुसै होर गी भेजो शैह्‌र। बिल्कुल ठीक आखेआ तू, बिल्कुल ठीक आखेआ। पैह्ली बारी अकला दी गल्ल कीती ऐ। जा सब्जी ला जाइयै कफना। कप्पना दा बेल्ला थुआढ़ा कोल आवा दा, मेरा नेईं। जाओ, कुसै होर गी भेजो शैह्र। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ। अरे गल्ला दा इ'नें भाई लक्क तोड़ेआ। लोको, मिगी तांघ सज्जनें दी, साढ़ा मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको, मिगी तांघ सज्जनें दी, साढ़ा मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको, मिगी तांघ सज्जनें दी, साढ़ा ओ शंभू, बे केह् करा करना तूं? केह् करना सरपंच जी, ना कोई कम्म ऐ ते ना कोई काज, बस अपनी जून कट्टन आए दे आं ते कट्टियै टुरी जाना। ओ पैह्ले तूं शैह्र जा। शैह्र? मेरा इक कम्म ऐ शैह्र, ओह् करी आ, फ्ही भामें टुरी जायां। कुतै गुआची जागा तां? सुनेआ बड़ी भीड़ होंदी उत्थै। गल्ल सुन, ओह् जेह्ड़े दो नलायक न, उं'दे पल्लै कक्ख निं पौंदा। खबरै केह् खाइयै जम्मे दा माऊ ने उ'नेंगी। तूं उं'दे कोला दूर रौह्गा ते खरा रौह्गा। इक गल्ल सुन, तूं उं'दे कोला भला मनुक्ख ऐं। अ'ऊं ते इ'यै चाह्न्नां कि साढ़े ग्रां दे जागत किश बनी जान। कोई एह् गल्ल निं आखै कि इस ग्रां दे जागत बेकार, अनपढ़ ते नकम्मे न। अ'ऊं शैह्र आपे गै टुरी जंदा हा, पर हून जिंद साथ नेईं देआ दी। ध्याड़ी दा पता निं, सवेरे कोला लेइयै सं'ञा तगर केह् होना ऐ। तुस घर जाइयै राम करो, अपना बी सिर खपा देओ ते मेरा बी। ओ ठीक ऐ भाई, ठीक ऐ। हैं? लोको, मिगी तांघ सज्जनें दी। ओ भ्रा शंभू, तूं अजकल लभदा निं ऐ। सना, सब सुख सांत ऐ जां नेईं? ओए, सुख सांत ते ऐ। इक गल्ल सना, तूं शैह्र जाना? ओ यार, मिगी बी सरपंच होर आखा दे हे कि शैह्र जाइयै मेरा इक कम्म करी आयां, पर में उ'नेंगी नसाई छोड़ेआ। ओ चल चलचै सरपंच दे घर, ते रामू गी बी लेई चलने आं। ओह् दिक्ख, एह् ते इत्थै गै आइयै बेही गेआ। सना बै, केह् हाल ऐ? ठीक ऐ यारा, तुस सनाओ। रामू, में ते शंभू शैह्र जा ने आं, हां। तुम बी चली पो। शैह्र केह् कम्म पेआ तुसेंगी? यारा, में ते कदें अज्ज तक ग्रां दे बाह्र निं गेआ, ते तुस शैह्र लेआ दे ओ? तेरी मर्जी केह् ऐ? साफ-साफ सना, कम्म ऐ तुगी जां कोई नेईं? कम्म ते यरा कोई निं, उ'आं जेकर तुस दोवें जा दे ओ, तां अ'ऊं बी चली पौन्ना। उठ फिर। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो मखौल। ए सरपंच जी, दरवाजा खोलेओ। दरवाजा खोलेओ। दरवाजा खोलेओ। सरपंच जी, दरवाजा खोलेओ। सरपंच होर कुत्थै गे न? ओह् चली गे न। बड़े गै दुखी सी। कल्ले गै चली गे। कोई निं गेआ उं'दे कन्नै। इंसान कल्ला गै इस दुनिया च आए दा ऐ ते कल्ला गै टुरी जंदा ऐ। जाने आह्ले गी कौन रोकी सकदा ऐ? भ्रा शंभू, गल्ल सुन, इस बुड्ढी गी सदमा होई गेदा ऐ। ना हस्सा दी ऐ, ना रोआ दी ऐ। दस्स, केह् करचै? शंभू, इक कम्म करने आं, अस जाइयै ना ग्रां आह्लें गी सनाई आन्ने आं। बसंतू, तूं इत्थै गै रौहेआं। हां। इस बुड्ढी कोल एल्लै कोई ते लोड़दा। चल चलचै, सारें गी सनेहा देई आन्ने आं। अस आए, तूं बौहेआं इत्थै गै। ठीक ऐ, तुस जाओ। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ। अरे गल्ला दा इ'नें भाई लक्क तोड़ेआ। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो। ओ माड़ू राम जी! माड़ू राम जी! ओ माड़ू राम जी! ओ माड़ू राम जी! चाचू! ओ माड़ू राम जी, बाह्र आएओ 2 मिंट। बे रामू ते शंभू, केह् रौला पाए दा तुसें? ओ माड़ू राम जी, सरपंच हुंदा काल होई गेआ जे। हैं? तुस जल्दी आओ, अस पंत होरें गी सनाई आन्ने आं। आओ, आओ जल्दी। जल्दी आई जाएओ। पंत जी, सरपंच हुंदा काल होई गेआ। हैं? तुस चलो, में आया। जल्दी करेओ। जल्दी चल। सरपंच जी, ओ सरपंच जी। केह् होआ भैन जी? कि'यां होआ? जाने कोला पैह्लें किश आखदे होने। आहो, कल रातीं जिसलै ओह् घर आए ते आखा दे हे, "कम्म निं बनेआ।" कोई निं मन्नेआ मेरी गल्ल। में सवेरे आपूं गै टुरी जाना। सवेरे उट्ठे, न्हाते, रुट्टी खाद्धी, फ्ही आखदे, "बाकी कन्नै गै लेई जाना, रस्ते बिच खाई लैगा।" बड़ा बसोस होआ भैन जी, तुस हौसला रक्खो। एह् बेल्ला ते सारें पर औना। हां। अज्ज सरपंच होर टुरी गे, हां। कल अ'ऊं टुरी जाना। जाने कोलू पैह्लां इत्थूं लंघदे जाएओ, इक सनेहा लेई जाएओ मेरा। मिगी आखा दे हे, लत्तां बड़ियां पीड़ां होआ दियां। ओह् उ'नें आखेओ, आंदे बाकी बसाखी लैंदे औन। चलो, बसाखी दे स्हारे टुरी ते लैङन। हाय सरपंच जी! हाय लोको! ओए, जाने आह्ला ते टुरी गेआ, हुन केह् करनी बसाखी? हाय सरपंच जी! ओए, किन्ने चंगे, ओए, किन्ने चंगे, किन्ने चंगे। अस अनपढ़ गवार ग्रां दी गलियां भुल्ली जंदे हे ते ओह् असेंगी शैह्र भेजा दे। ओ सरपंच जी! पिट्टा देओ। ओ केह् होआ? मिगी बी ते दस्सो किश। हून कुत्थुआं दसचै? हून ओह् नेईं ओ लब्भने। हून नेईं लब्भने। कु'न्नै निं लब्भना तुगी? सरपंच होरें, होर कु'न्नै? मिगी आखी गे ने, तरकाला तक अ'ऊं आई जाना। भैने, जेह्ड़ा इक बारी जंदा, ओह् परतियै बापस नेईं औंदा। भ्रा जी, में ते बड़ी गै खुश आं कि ओह् चली गे न। ब्याह् दे म्हीने बाद ओह् इक दिन आस्तै गे हे, फिर दूए दिन बापस आई गे हे। माड़ू राम जी, तुस किश समझा दे? एह् बुड्ढी ते पागल होई गेदी ऐ। ना हस्सा दी ऐ, ना रोआ दी ऐ। इसी कुसै तरीके कन्नै रोआओ, किश सोचो। पागलखाना। इ'यै इलाज ऐ, ओह् बी आखरी। दमाका दा इलाज उत्थै गै होंदा ऐ। तूं ठीक आखा करना ऐ। कल्लम कल्ली बुड्ढी ऐ, ना कोई टब्बर, ना कोई टोरा। ग्रां आह्लें गी बिपता बननी ऐ। इस बेल्लै कोई निं बंदा। सरपंच होर टुरी गे न ते उं'दा कोई रिश्तेदार बी बेह्ड़े निं बड़ेआ। सरपंच जी। एह् आई गे। भूत। भूत। बै, कोह्दा अफसोस करा करदे ओ तुस? परे हटो, कमीनेओ। एह् सरपंच होर गै न। बेशर्मो, कोई अकल ऐ? हां जी। भूत, अ'ऊं थुआढ़े ग्रां दा सरपंच। थुआढ़ी भलाई लेई ते ग्रां दी भलाई लेई अ'ऊं कल्ला गै शैह्र चली गेदा हा। असें सोचेआ तुस टुरी गे। नखट्टुओ, थुआढ़े कोला कोई होर उम्मीद करी सकदा कोई? तुस आपूं गै टुरी गेदे हे। केह् करदा हा भाइया माड़ू? ग्रां दी भलाई दा कम्म हा। बेशक्क भाएं जिंद साथ निं दिंदी, फ्ही बी सोचेआ भाई कि आपूं गै होई औन्ना। कोई ग्रां दा माह्नू आखै निं लग्गेआ, आपूं गै टुरी गेआ भाई। हून फिरी केह् सोचेआ तुसें? सोचना केह् हा भाइया माड़ू? तुस साढ़े ग्रां दे सब तू ज्यादा पढ़े लिखे दे माह्नू ओ। तुसें गी दिक्खियै सोचेआ हा कि साढ़े ग्रां च बी कोई स्कूल खु'ल्लै, सारे निक्के बड्डे रली मिलियै पढ़ङन, किश बनङन ते ग्रां दा नांऽ रोशन होग। पर तुसें गी पता, अज्जकल पैसे दे बगैर कोई कम्म होंदा भला? फिर हून केह् बनग? आखा दे भाई, पार आह्ले ग्रां च कोई स्कूल खु'ल्ले दा ऐ। अहें, तुस बी अपने ग्रां दे जागत उत्थै भेजो, ओह् बी पढ़ी लैङन। सरपंच जी, अस पढ़ना चाह्न्ने आं, अस जरूर स्कूल जागे। असेंगी दाखल कराओ। हां। असें पढ़ना ऐ। असें पढ़ना ऐ। हां। असें सारें जाना स्कूलै गी। नखट्टू कुसै पासै दे, पढ़ने आह्ले आए बनियै। एह् शकलां न थुआढ़ियां पढ़ने आह्लियां? केह् मखौल बनाए दा हा पैह्लें मेरे कोला पिच्छुआं? सरपंच जी, गलती होई गेई। पर हून अस पढ़ना चाह्न्ने आं। बिल्कुल, बिल्कुल पढ़ना चाह्न्ने आं। आहो, अस पढ़ना चाह्न्ने आं। सच्च आखा करदे ओ? असें जरूर पढ़ना, असें पढ़ना सरपंच जी। मना कन्नै आखा करदे ओ? हां। भाई हमाड़ू, एह् लैओ मेरी दरखास्त ते कल मास्टर होरें गी देइयै इ'नें नखट्टुएं गी दाखल कराई आओ स्कूला च। मास्टर जी, मास्टर जी, राम राम जी। राम राम जी। दस्सो, केह् सेवा करचै थुआढ़ी? सरपंच होरें एह् चिट्ठी भेजी ऐ। ओ परे होवो। इ'यै जागत न जां होर बी हैन? इ'यै त्रै न। ठीक ऐ, ठीक ऐ, फिर इ'नेंगी कैदे कोला गै शुरू कराने आं। चलो जागतो। केह् ऐ? चलो क्लासै च। ठीक ऐ मास्टर जी। अज्ज अपनियां कताबां लिखी लैओ ते कल कताबां लेइयै गै आवेओ। ठीक ऐ मास्टर जी। जाओ। ठीक ऐ master ji. Good morning. केह् गल्ल, छुट्टी होई गे? छुट्टी निं होई दी। में जिसलै बी क्लासै च आना, सारे बच्चे खलोई जंदे न। रिस्पैक्ट होंदी ऐ बड्डें दी, समझे? कुत्थै ओ मास्टर जी? केह् आखेआ तुसें? रसें दा पैकेट? रिस्पैक्ट मैने आदर होंदा ऐ। खैर छोड़ो, अज्ज असें कैदा पढ़ना। किश नमें जागत आए न ते इ'नेंगी पढ़ाई शुरू करानी ऐ। मास्टर जी, थुआढ़े स्कूल सफेदी कराए दे किन्ना चिर होआ? पिछली दिवाली गी कराई ही। बेही जाओ। मास्टर जी, फिर सारियां कंधां करानियां हियां। एह् काली कंध केह् टक्करां मारने ताईं रक्खी दी ऐ केह्? एह् ब्लैक बोर्ड ऐ, इस्सै उप्पर में पढ़ाना होन्ना। चिट्टा होंदा कुछ लभदा सेही, काले पर केह् लब्भना? न्हेरे कदें कक्ख लब्भे? तुस न्हेरै टुरियै दस्सेओ, नेईं मुंहै भार चकोइयै पौगे ते मी आखेओ, घर सोचियै असें कुछ सिखगे, इत्थै केह् सखोना? तुस बवो, दिक्खो इस काली कंधा गी। अ से अ से अनार। मास्टर जी, तुस असेंगी ठग्गा दे ओ? फीस ज्यादा लैना चांह्दे ओ? में किश समझेआ नेईं। फीस ते सारें दी बराबर ऐ। मास्टर जी, अ से अनार गै की? पता तुसें किन्ने मैंह्गे न? अस गरीब घरै दे जागत आं, तुस असेंगी सस्तियां सस्तियां चीजां पढ़ाओ। में दस्सां, में दस्सां। जि'यां अ कन्नै अम्ब पापड़ बी होई सकदा ऐ। 1 रपेऽ दे दो पैकेट लभदे साढ़े ग्रां। हां। मास्टर जी, अ कन्नै अमरूद बी ते होई सकदा ऐ। साढ़ी बाड़ी नी इन्ने बड़े बूह्टे लग्गे दे अमरूदा दे। अस सारा साल अ कन्नै अमरूद पढ़ी सकने आं। इ'यां बी ते उ'नेंगी लूड़े पेई जाङन। चलो, साढ़ी पढ़ाई दे गै कम्म आई जाङन। तुस नमें भर्थी होए ओ, पढ़ाई गी समझदे तुसें गी टाइम लग्गी जाना। मास्टर जी, जदूं अस जम्मे हे ना, प्रधानमंत्री होरें इस्तीफा देई छोड़ेआ हा। जे प्रधानमंत्री होर पैह्लें छोड़दे, ते केह् इस्तीफा मंजूर निं होना हा? ओह् में दस्सना, जेकर प्रधानमंत्री होर पैह्लें छोड़ी ओड़दे, ते ओह् इस्तीफा लैने आह्ले मुश्का दे मारे बेहोश निं होई जंदे? चुप करो। गंद पाई ओड़ेआ इक्को दिनै च। चलो निकलो इत्थुआं। स्कूला तुं'दा नांऽ कटोई गेआ। दोबारा निं पढ़ेओ इत्थै। इ'यां कि'यां कटोई गेआ मास्टर जी? तुसें खिच्च मारका डोर लुआई ही? ढिल्ल दिंदे, पेचा दूर तक जंदा। तुगी चेता ऐ, पिछली रक्खड़ी पर अ'ऊं तेरियां 10-12 गुड्डियां कट्टियां हियां? ए, झूठ मारा मास्टर जी, झूठ मारा दा। एह् अपनी बात दस्सा दा, इसी ते गुड्डी चाढ़ना बी निं आंदी ऐ। जिसलै बी गुड्डी चाढ़दा, कुसै ना कुसै बूह्टे कन्नै अड़काई ओड़दा। हां। बस करो। सिर खाई ओड़ेआ इक्को दिनै च तुसें। पंच होरें मेरा एह् सनेहा देई ओड़ेओ, तुसें स्कूला कड्ढी ओड़ेआ। जे अ'ऊं पैह्लें छोड़गा ते फिर सनेहा नेईं देना। चुप! अ'ऊं तुं'दे हत्थ जोड़ना, दफा होई जाओ इत्थुआं। हत्थ जोड़ने दी कोई लोड़ नेईं मास्टर जी। जेकर तुस अपनी गलती मन्ना दे ओ, तां स्कूला नेईं जंदे। अस पढ़ी लैन्ने आं, पढ़ी लैन्ने आं भाई शंभू। ठीक ऐ भाई। पता निं तुं'दी माऊ ने केह् खाइयै जम्मे दा ऐ, पुच्छियै दस्सेओ। जे कोई शैल चीज खाद्धी दी होगी, तां अ'ऊं जरूर सनागा। जेकर कोई माड़ी चीज खाद्धी दी होगी ना, तां कदें निं सनागा। आओ। चलो। आओ। चलो। रामू, रामू, तू भी आ। मैं भी आया। दिक्खी लैओ मखौल बनाई छोड़ेआ, अरे गल्ला दा इ'नें भाई लक्क तोड़ेआ। पढ़ी आए? होई गेई छुट्टी? भलेआं छुट्टी होई गेई। भलेआं गै छुट्टी? ओह् कोई स्कूल ऐ? कालियां कंधां। उसी ओह् केह्ड़ा ओह् बोर्ड आखदे न? Black board. Sarpanch ji, साढ़ी बाड़ी ना मरूदा दे इन्ने बड़े बूह्टे लग्गे दे। अस ते अपनी बाड़ी बैठी बी पढ़ी सकने आं। बाड़ी बेहियै? ओह् बाड़ी बेहियै बी पढ़न होंदा केह् भला? मास्टर होर असेंगी ठग्गा दे हे। असेंगी मैंह्गी-मैंह्गी चीजां पढ़ा दे हे। आखा दे अ से अनार, फ्ही आखेआ अ से आम पापड़ बी होंदा ऐ, 1 रपेऽ दे दो पैकट। ओह् ना असेंगी मैंह्गियां-मैंह्गियां चीजां पढ़ा दे हे। अस गरीब घरा दे जागत आं महाराज, सानू कोई सस्ते स्कूल दाखल कराओ, असें निं पढ़ना ओकड़े मैंह्गे स्कूल। सस्ता स्कूल? मेरे बब्बा ने खोह्लेआ तुं'दे लेई सस्ता स्कूल। कुत्थै? तुसें पैह्लें निं दस्सेआ? ओए चुप करी जाओ। तुसें लोकें खबरै कदूं मत्त औनी ऐ। किश पढ़ी लैंदे, दीन दुनिया दा पता चलदा। शैल माड़े दी बी पछान होंदी। मिगी ऐ पछान शैल माड़े दी। दिक्खो, सानू स्कूलू कड्ढेआ, शैल होआ। हून परतियै कोई स्कूल दाखल करागे ओ, तां माड़ा होना जे। दफा होई जा इत्थूं दा। दोबारा शकल निं दस्सेओ मिगी अपनी। अपनी-अपनी फोटो देई जाचै? हर जगह बेइज्जती करवांदे ओ तुस मेरी। सरपंच जी, अग्गें केह्ड़े झंडे झुल्ला दे हे, जेह्ड़े असें लुआई छोड़े? पार आह्ले ग्रां दे जागत पढ़ी लिखियै नांऽ रोशन करा करदे न अपने ग्रां दा, ते तुसें, तुसें बेड़ा गर्क करी ओड़ेआ अपने ग्रां दा। शंभू, अस अपने ग्रां दा नांऽ रोशन करचै? ओह् कि'यां? लैंप लेइयै खड़ोई जन्ने आं, जित्थुआं ग्रां शुरू होंदा ऐ। अच्छा। ओ नलायको, लैंप लेइयै खड़ोने कन्नै ग्रां दा नांऽ रोशन निं होंदा। किश करने पौंदा, किश बनियै दस्सो, तां ग्रां दा नांऽ रोशन होंदा ऐ। एह्दा मतलब एह् ऐ जे अस कम्म-काज करचै ते तुस लैंप लेइयै खड़ोगे? ओ नलायको, अ'ऊं थुआढ़े बब्बा दा ठेका लेदा? जेह्ड़ा तुस कम्म करो ते अ'ऊं लैंप लेइयै खड़ोआं थुआढ़े। ओ रब्बा, बचायां मिगी इं'दे कशा। तूं गै किश मत्त दे इ'नेंगी। दिक्खी लैओ मखौल बनाई छोड़ेआ, दिक्खी लैओ मखौल बनाई छोड़ेआ, अरे गल्ला दा इ'नें भाई लक्क तोड़ेआ। यरा शंभू, शंभू! यरा, में सोचा ना, असेंगी ना पढ़ी लैना चाहिदा। यार, इ'यां अस जिंदगी च भला केह् करगे? दिक्ख, पढ़ी लिखी जागे ना, ते किश बनी जागे। दिक्ख, सरपंच होर सानू किन्ना समझांदे न। ओह्, ते अस उं'दी हर गल्ला दा मखौल बनाई छोड़ने आं। ते असें उ'नेंगी देना केह् ऐ यरा? पढ़ी जागे ते किश बनी जागे। में चलेआ सरपंच हुंदे कोल माफी मंगन। में पढ़ना चाह्न्नां, में पढ़ना चाह्न्नां यरा। बे, केह् होई गेआ तुगी? बतोई ते निं गेआ? इसलै तुस ऐश करा दे ओ, तुसें निं पता आने आह्ला टैम बड़ा खराब ऐ। इसलै समझी जाओ, टैम ऐ, बाद च पछतागे ओ। जा, पढ़ियै कुतै जज्ज निं बनी जाया। जा। हस्सी लैओ, इसलै तुं'दा टैम ऐ ना, हस्सी लैओ। इक दिन मेरा टैम बी आग, जदूं में तुं'दे पर हस्सना ऐ, ते अदूं तुसें पछताना ही आ। जेल्लै टैम आग, ओह् बी दिक्खी लैगे। ओ जान दे यरा, जान दे। इन्ना आपूं परतोइयै बापस आई जाना। यार, तुगी इक गल्ल सनां? केह्ड़ी गल्ल? मिगी इक बंदा मिलेआ, बड़ा गै अजीबो गरीब हा। नुआढ़े कोल त्रै फैक्टरियां, दो बंगले ते चार गड्डियां हियां। बड़ा गै अजीबो गरीब हा। मिगी इक गल्ल सना, अगर ओह् इन्ना गै गरीब हा, फिर ओह्दे कोल बंगले ते गड्डियां कुत्थुआं आइयां? जरा गल्लै गी समझा कर। ओह् गरीबो जीब नेईं, अजीबो गरीब हा, अजीबो गरीब। खामखा गै सिर पीड़ लाई ओड़ी तू। खलासी छोड़ इस अजीबो गरीब दी। ओह् गरीबो जीब नेईं, अजीबो-गरीब, अजीबो-गरीब। ओए, इक्कै गल्ल ऐ, इक्कै गल्ल ऐ। तूं सना, चाह्न्ना केह् ऐ? में सोचा दा हा, उस बंदे दी मिगी दो गड्डियां, त्रै बंगले, चार फैक्टरियां मिली जान, तां में बी अजीबो-गरीब बनी जांग। ओह्दे लेई तुगी बड़ी मेह्नत करनी पौनी ऐ। ओह्, मिगी कोई मेह्नत निं करनी पौनी। इक बंदा मिगी दोआ दा ऐ दो फैक्टरियां, त्रै गड्डियां ते चार बंगले। ओए, कुतै तूं पुट्ठा-सिद्धा कम्म तां निं फड़ी लेदा? हां, सच्च-सच्च सनायां, ऐसे कम्म च में तेरा बिल्कुल साथ निं देना, सुनेआ? यार, कोई गलत कम्म नेईं, चार पैसे मिली जाङन, कोई गलत कम्म थोड़ी ऐ। ओह्दे आस्तै बस सफाई करनी पौनी ऐ। अच्छा, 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 तूं गड्डियें ते बंगलें दी सफाई दी गल्ल करा ना? आहो, फ्ही लोकें मिगी पता केह् आखना? ओह् दिक्खो, जेह्दे कोल त्रै फैक्टरियां, चार गड्डियां ते दो बंगले। ओह्, जित्थै ओह् सफाई करदे। चल चलचै, कम्म करचै। में बी चलां? हां, दोनों भ्राऽ रली-मिलियै कम्म करने आं। चल चलचै। ओ असें मीर बनना, ओ असें मीर बनना। ओ शंभू, शंभू दिक्खेआ, गड्डी दे इंडिकेटर बला दे नी? अच्छा, अच्छा। आ, ना, आ, ना, आ, ना। ऐ, आ, ओ, ऐ, उ, दिक्खी लैओ, मखौल बनाई छोड़ेआ। दिक्खी लैओ, मखौल बनाई छोड़ेआ। अरे गल्ला दा इ'नें भाई लक्क तोड़ेआ। ओ तारे तुड़ा पेआ, कंडिया पेआ बरसाला। ओ तारे तुड़ा पेआ, कंडिया पेआ बरसाला। ओ तेरा केह् लगदा? काली कमीजै आला। ओ तेरा की लगदा? काली कमीजै आला। ओ मेरा जेठ लगदा बड्डी। शंभू, ओह् दिक्ख। साढ़े ग्रां च रंगीजन। पर इत्थै कि'यां? इक कुड़ी ऐ बड़ी मतवाली, दिक्खने च लगदी भोली भाली। इक कुड़ी ऐ बड़ी मतवाली, दिक्खने च लगदी भोली भाली। नैन नशीले ठोर शराबी, सोह्ना मुखड़ा रंग गलाबी। उस दिखदे मन मचलदा ऐ। केह् करचै अड़ेओ दस्सेओ, मामला ढिलदा ऐ। केह् करचै अड़ेओ दस्सेओ, मामला ढिलदा ऐ। नैन कन्नै ओह् गल्ल करदी, लक्क मटकाई ओह् ऐ चलदी। उसदा दिक्खना सभनें शा बक्खरा, बड़ा गै अथरा उसदा नखरा। जिस गली लंघदी अग्गां लांदी, गल्लें कन्नै मन पतेआंदी। दस्सेओ मामला दिल दा ऐ। बड़ी मनभानी उसदी सूरत, होऐ अजंता दी इक मूरत। उसदा अंग अंग मारै डलकां, तीर कमानी ओह्दियां पलकां। उसदा हस्सना फुल्लें दा खिड़ना, मेरे अल दिखदे मता गै छिड़ना। केह् होआ, केह् होआ, केह् होआ? ओह् रंगेजन कुत्थै गेई? अंग्रेजन? ओह् ते उत्थै गै। हैं? चल गल्ल करचै। चल पुच्छचै इसी। ओ बालक, ओ बालक, पैह्लें मिगी इक गल्ल दस्स। तुगी रंगेजी आंदी? गल्ल कि'यां करनी ऐ? उस मेम गी डोगरी निं आंदी ते असें रंगेजी निं आंदी। समझी गेआ, समझी गेआ। उसी साढ़ी समझ निं आनी ते असें ओह्दी समझ निं आनी। चल फिर गल्ल करचै। चल चलचै। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, हर गल्ला दा इ'नें भाई लक्क तोड़ेआ। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो मखौल। Hello. Hi guys, how are you today? साढ़े पिच्छे गौ सिंग मारदी ओए, पिच्छे होई जा। कुत्थै ऐ गौ? झूठ मारदी ऐ मेम जी। ते ढोडे? Can you speak English? Shambhu वे, केह् आखा दी ऐ चड़ेल? बल्लै बोल, बल्लै, कुतै सुनी निं लै। इसी केह्ड़ी साढ़ी गल्लां समझ आनी ऐ? अच्छा, तुसें गी हिंदी आंदी ऐ, मेम जी? या, थोड़ा थोड़ा आता है। आप कुत्थे से आए हैं? आपने कुद्धर को जाना है? आपका नाम केह् है? हैं? Name? या, या। My name is Senorita. ओ सिद्धा आख सुनीता। I want some food. I am hungry. कांगड़ी? जून म्हीना जा करदा ऐ, केह् करनी ऐ कांगड़ी? Hungry, hungry. केह् कांगड़ी कांगड़ी करा दी ऐ? बतोई दी ऐ केह्? भूख लगी है। I want banana. Basantu ओए, तेरी बनैन साफ ऐ? यार, बड़ी मैली ऐ। 10 दिन पैह्ले धोती ही। ओ, तू गै देई ओड़ अपनी बनैन। मिगी ना रंगेजी समझ आई ऐ। इस मेम गी भुक्ख लग्गी दी ऐ ते मेम बनैन खंदी ऐ। अच्छा, बाह्र दी दुनिया दे रंगेज लोक बनैन खाइयै गुजारा करदे न, तां तू गै देई ओड़ अपनी बनैन। बनैन ते इसी में अपनी देई ओड़ां, लेकिन बाद च कुछ होर निं मंगन लेई पवै। एह् लै, फड़ हां। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो एह् लो मैडम जी, बनैन। मखौल बनाई छोड़ेआ, हर गल्ला दा इ'नें भाई। मैडम जी, एह्दी बनैन मैली ऐ, आप मेरी खा लो, एक सिर रज हो जाएगा आपको। जां किश होर बी खाओगी? What रज? रज मैने ढिड्ड फुल्ल। Oh, stupid! I eat banana. हून केह् करनी ऐ इट्ट? साढ़ा सिर पाड़गी गे। दित्ती बनैन, खा चुप करियै। हां। Oh, stupid fools! Basantu ओए। हां, शंभू। बसंतु ओए। हां। मेम मेरे कोला फुल्ल मंगा दी ऐ। अच्छा। मेम जी, आपको कोकड़ा फूल चाहिए, गुलाब का या गुट्टे का? Oh, stupid fool, get lost! ओए, मिगी लग्गा दा ऐ रंगेजी बिच गालां कड्ढा दी ऐ असेंगी। अच्छा, you Republic Day, you happy birthday, you happy new year, you, you, you. ओए, तू ते नमें सालै दी मुबारखां देआ ना। देनी ऐ ते बसोई दी मुबारखां दे। Leave me alone. Go to hell. Loan लेना है तो बैंक में जाओ, हल चलाना ऐ, तुस बाड़ी बी जाओ। बैल के पिच्छे हल बन्नो, बैल अग्गें अग्गें, तुम पिच्छे पिच्छे, बैल अग्गें अग्गें, तुम पिच्छे पिच्छे, तुम पिच्छे पिच्छे। You understand? I want a car. ओए, इन्ना खुश की होआ ना? बसंतू, हां। में इ'यां पैह्लें मेरे कोला फुल्ल मंगेआ, हून मेरे घर जाने बास्तै आखा दी ऐ। ओ नेईं, मेरे घर, मेरे घर, मेरे घर। चल, फिर मैडम गी पुच्छी लै। चलो। मैडम जी, तुसें कु'दे घर जाना? Help me, please. Shambhu, हैं? एह् पुलिस सद्दा करदी ऐ। अच्छा, साढ़े ग्रां च पुलिस? चल, इसी पुच्छने आं, एह् केह् ऐ? हां, चल पुच्छां। एह् केह् ऐ? Camera. I am tourist. हैं? मेरा शक्क स्हेई निकलेआ। एह् चड़ेल। उग्रवादनी ऐ। हैं? ओ शंभू! उठ। मेरी गल्ल सुन। हां। मैडम गी ना, हां। फड़ियै अस बन्नी ओड़ने आं। हां। ते थाने जाइयै एह्दी रिपोर्ट कराई ओड़ने आं। इक गल्ल ठीक होई, असेंगी पैह्लें पता लग्गी गेआ, नेईं ते इन्न असेंगी बी अपने कन्नै अंदर कराई ओड़ना हा। तू बालक चड़ेल, तू समझनी केह् अपने आप गी? चल आ इद्धर, फड़ आ इसी, चल, चल। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ। अरे गल्ला दा इ'नें भाई लक्क तोड़ेआ। दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ, दिक्ख लो मखौल बनाई छोड़ेआ। एह् दिक्खो जनाब, एह् उग्रवादनी ऐ, इन्नै असेंगी आपूं सनाया। Sir, I'm tourist. ओए, खोलो इसी। ओए, इ'यां कि'यां खोह्ल्ली ओड़चै? इन्नी मुश्कला कन्नै असें उग्रवादनी पकड़ी। पैह्लें साढ़ा नाम ते कड्ढो। ओए, थाने दा लब्भना ऐ थुआढ़ा नाम। डंडा मेरा उत्थै गै रेही गेआ ऐ। दो त्रै निग्गर निग्गर पौङन ना, ते होश ठकाने आई जाग। ओ, तुसें लोकें मेरा टैम बर्बाद कीता ऐ। एह् टूरिस्ट फोटोग्राफर ऐ, इत्थै घूमने आई दी ऐ। गलती होई गेई महाराज, मिगी माफी देई ओड़ो। इन्नै मिगी आखेआ हा, उस रंगेजनी कन्नै मिलने आं ते गल्लबात करने आं, इसी लेई जाओ। जनाब, एह् झूठ आखा दा ऐ। एह् आखा दा हा मिगी, मेरे कोला फुल्ल मंगा दी ऐ। इसी घर लेई जा करदा हा। में गै पता लाया जे एह् उग्रवादनी ऐ। ओए, उग्रवादनी निं ऐ। ओ, पैह्लें खोलो इसी। लै शंभू, तौल कर। चरा तूं मराई ओड़ेआ असेंगी। जल्दी कर। ए, लो महाराज, खोह्ल्ली ओड़ेआ। You can go now. Thank you, sir. ओए। ओए, उग्रवादनी निं ऐ। एह् रिपोर्ट झूठी ऐ। तुसें दोएं मेरा टैम बर्बाद कीता ऐ। ओए, ओए, चलो कड्ढो मेरा चाह् पानी। अस तुसेंगी दुद्धै च पत्ती पाइयै पलाई छोड़ने आं। साढ़ी खलासी करी ओड़ो। हां जी। ओ, में उस चाह् पानी दी गल्ल निं करा ना। ओ, में इस चाह् पानी दी गल्ल करा ना। भाई शंभू, हैन किश? मेरे कोल ते इक्कै 50 आह्ला नोट ऐ। ते मेरे कोल बी 1 रपेआ। एह् लैओ महाराज, कुंजा दा बुआड़ा। करने च सारे शा अग्गें। इ'यै, रक्खी लैओ। एह् ते चाह् दा होआ ऐ। ओ पानियै दा कुत्थै ऐ? दुद्ध, पत्ती, खंड, सब बिच गै। हून ओह् रली ऐ। दुद्धा बिच पानी थोड़ी लब्भना, पानी बिच गै रली गेदा ऐ। बड़े चलाक ओ पुत्तरो। ओ, चलो हां हून थाने। ओह् लब्भी गेआ पानी। ओह् दिक्खो टुट्टी, पियो ते न्हाओ, साढ़ी खलासी मकाओ। ओए, एह् दोऐ कुत्थै चली गे न? जेकर असेंगी रंगेजी औंदी ना, तां अज्ज मेम साढ़े कोल होनी ही। अदूं अस स्कूला नस्सी आए। जेकर पढ़ी लैंदे, तां जे बेल्ला निं हा होंदा। यरा, कोई ऐसा बंदा लब्भै ना, जेह्ड़ा असेंगी रंगेजी सखाई सकै। Oh, yes, yes, yes. I understand. Yeah, yeah. अरे, no, actually, I was not there. Actually, ma'am, I was not there. Yes, yes, I understand. ओह् दिक्ख, लब्भी गेआ बंदा, लब्भी गेआ बंदा, जेह्दे कोला अस रंगेजी सिक्खी सकने आं। Oh, come on, यार। No, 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 not like that. मिगी ते कोई पागल सेही होंदा, कल्ले गै गल्लां करी जा दा। Oh my God, what you are saying? चल चलचै ओह्दे कोल, चल चलचै, उठ। चल। चल सिक्खने आं। Yes, yes. Just like that. Yeah. Nothing like that. Try to understand. Hello, Maharaj. Hello. Hey, just wait. Wait कोह्दा? मेरा 58 किलो। शंभू बोल, तेरा किन्ना ऐ? मेरा वेट? मैं कुल्लू शाह दी हट्टी नापेआ हा। मेरा वेट ऐ हा कोई 63 किलो। Okay, bye. Take care. टक्कर, टक्कर कु'न्नै मारी? आहो, कु'न्नै मारी? रंगेज जी, आप हमको रंगेजी सिखा सकता है? हमने एक मेम घेरी है, हमारे हाथ से छुड़क जाएगी। हाँ जी, छुड़क जाएगी। Why not? जाओ, पहले एक चेयर लेके आओ। वो क्या होंदी है? चेयर माने कुर्सी। अभी लाता हूँ। कुर्सी लेके आओ ना। तुम अंग्रेजी सीख सकता है। शंभू, तौला, तौला, जल्दी कर। एह् लै महाराज, कुर्सी ते लब्भी निं, एह् लब्भा ऐ। कितना डर्टी है, क्लीन करो इसको। हून क्लीन कुत्थुआं आनचै? इन्नी बी केह्ड़ी शाहूकारी ऐ? ऐ ते तुस बी बंदे ओ ना, ते अस बी बंदे। फर्क छड़ा इन्ना ऐ कि तुस मते गोरे ओ ते अस थोह्ड़े घट्ट। क्लीन माने साफ, साफ करो इसे। इन्नी हारी गल्ल महाराज, एह् लो। बैठो। तो क्या सीखोगे तुम लोग? हमको आप A B C G H पढ़ाओ ना। हाँ जी। अच्छा, तो सबसे पहले A से स्टार्ट करते हैं। हाँ। A for aeroplane. Aeroplane माने जहाज, जहाज। हमको ओकड़ियां चीजां पढ़ाओ जेह्ड़ी दमाका च बेही जान। जहाज ने ते उड्डी जाना, दमाग भी खाल्ली दा खाल्ली। जहाज में पेट्रोल नहीं है, नहीं उड़ेगा। Now, B for मैं दस्सूं, मैं दस्सूं, मैं दस्सूं। B for Bobo. What Bobo? साढ़े ग्रां ना इक बुड्ढी रौंह्दी ऐ, हम सारे उसको बोबो आखते हैं। अगर तुमको पहले से ही पता है तो फिर हमसे क्यों पढ़ता है? तू ज्यादा लैक नहीं बन, चुप करियै बो। रंगेज जी, तुम आगे हमको पढ़ाओ। Okay, B for boy. Boy माने लड़का। लड़का माने मुड़ा। Now, C. C for cat. Cat माने बिल्ली। बिल्ली? हून गै रस्ता कट्टी गेई ऐ, हम अग्गें कैसे पुज्जेंगे? हमें कुछ और सिखाओ। जि'यां C for cigarette. अरे पागल, सिगरेट पीना सेहत के लिए हानिकारक है। कारक है, कारक है। Now, D for dog. Dog माने कुत्ता। चुप करके पढ़ो। E for egg. Egg माने अंडा, अंडा। Okay? F for fish. Fish, मछली। F for fish. Fish. G for goat. Goat माने बकरी, बकरी। H for hen। Hen माने मुर्गी। ओए, तू ऐ सिक्ख इस नलायक कोला अंग्रेजी, इसी ते कुछ आंदा ही निं ऐ। इन्न पैह्लें E for egg, egg माने अंडा पैह्लें गै पढ़ाई ओड़ेआ ते H for hen हून पढ़ा दा। सोचने आह्ली गल्ल ऐ, इस दुनिया च पैह्लें अंडा आया जां मुर्गी? है नी? पहले मुर्गी आई थी। तो फिर हमको गलत मलत क्यों पढ़ा रहे हो? हमको उ'ऐ पढ़ाओ जो सही है। Okay, okay। I for ice cream। Ice cream माने कुल्फी। कुल्फी। ओए, तू ऐ पढ़ लै इस नलायका कोला, मैं निं पढ़नी। ओह् इन्नी गर्मी पवा दी ऐ, कुल्फी रस्ते च गै पिघली जानी ऐ। ओह् असें मैडम कोल कि'यां पुज्जना? इस पढ़ाई दा केह् फायदा? तू पढ़ी लै, भरजाई दे इत्थै फुलके बी खाने नी। ओए, केह्ड़ी भरजाई? उ'ऐ, अंग्रेजन। अच्छा, तेरी भरजाई। तेरी भरजाई। तेरी भरजाई। Hey guys! तेरी भरजाई। Listen, I am going। मैं जाता हूँ। I am getting late। तुसें गी लेटने दा मन करा दा ऐ? थुआढ़े आस्तै में खट्ट लेई जन्ना। आहा, no, no। Okay guys, best of luck। तुसें गी लक्कै पीड़ होआ दी ऐ? बिंद भार लेटी आओ ना। No, no, मैं जाता हूँ। I am getting late। Best of luck। ओए, शंभू। सरपंच जी, राम राम। आइए नखट्टुए, आइए तुस परतियै मुड़ियै। सरपंच जी, तुसें पता, साढ़े ग्रां ना रंगेज आए दे। रंगेज? हां। हां पुत्तरो, रंगेज आए दा इक। मिलना तुसें उसी? हां। ओ भाई रंगेजा, आवेआं बाह्र ते दिक्खेआं तुगी कु'न मिलने गी आए दा। सरपंच जी, एह् थुआढ़ा रंगेज डोगरी बी समझदा? मिलो हां पैह्लें, दिक्खो हां केह् केह् निं समझदा। एह् ते बाह्र बी I गेआ। हां भाई, पछानेआ अंग्रेज? ओए, एह् ते रामू ऐ। रामू, तू रंगेज? हां, हां, मियो रंगेज। ते ओह् रंगेजनी? ओह् तुं'दी भरजाई ऐ। ते ओह् सब किश केह् हा? आहो। तुसें लोकें मेरा बड़ा मजाक बनाया हा, है ना? ते में जाने कोला पैह्लें आखी हा ना, इक दिन मेरा टैम बी आग। अज्ज आई गेआ उ'ऐ टैम। शंभू, बसंतू, में शैह्र जाइयै बड़ी मेह्नत कन्नै पढ़ाई कीती। अपनी क्लासा च सारें कोला मते नंबर लेइयै पास होंदा हा। फैक्टरी च नौकरी कीती ते जिसलै कम्म-काज चंगा चली पेआ ते फ्ही ओह् अंग्रेजनी कन्नै ब्याह् बी करी लेआ। हल्ले बी कक्ख निं बिगड़े दा। तुस हल्ले बी समझी सकदे ओ। अजकल दे टैम सब किश जरूरी ऐ ते सब तों मती जरूरी ऐ पढ़ाई। ओह् घर आह्ले जिसलै असेंगी पढ़ने आस्तै आखदे ना हा, उसलै अस पिच्छें-पिच्छें होंदे हे। कदें ओह् खेतरें च छप्पी जंदे रेह्, कदें खट्टा थल्लै छप्पी जंदे रेह्, कदें ओह् पारले ग्रां नस्सी जंदे रेह्। में इक समझदारी बरती ते सरपंच हुंदी गल्ल मन्नियै शैह्र चली गेआ। तुस उत्थै दे उत्थै गै रेह्। मिगी दिक्खो, में कुत्थै पुज्जी गेआ। मेरे भ्राओ, अजें बी कक्ख निं बिगड़े दा। तुस अजें बी संभली सकदे ओ। रामू स्हेई आखा करदा, हल्ली बी किश निं बिगड़े दा। सुधरी जागे ते खरा होग। दिक्खो रामू गी, इ'न्न किन्नी मेह्नत कीती, शैह्र जाइयै ईमानदारी कन्नै कम्म कीता, पढ़ाई बी कीती ते अज्ज नांऽ रोशन करा करदा साढ़े ग्रां दा। नेईं सरपंच जी, बस करो सरपंच जी। अज्ज में जो किश बी है ना, सब सरपंच हुंदी वजह कन्नै आं। सब इं'दी बदौलत ऐ। में समझदारी बरती, इं'दी गल्ल मन्नी ते शैह्र टुरी गेआ। अज्ज इन्ने ब'रे बाद ग्रां आया ते सोचेआ एह् बी किश बने दे होने, मत अकल आई दी होऐ, पर नेईं, मेरा अंदाजा गलत निकलेआ सरपंच जी, मेरा अंदाजा गलत निकलेआ। में इत्थै कोई भाशन देन निं आए दा। मी बस इ'यो तकलीफ होंदी ऐ कि अक्खियां होंदे सत्ती बी एह् लोक अन्ने न, इ'नेंगी अकल निं आई सकदी। मी बड़ा दुख होंदा सरपंच जी, बड़ी तकलीफ होंदी ऐ। बस कर रामू, बस कर। तू सच्च आखा ना, अस दिक्खी सुनियै बी अन्ने बने दे रेह्। चल भ्रा, असें एह् बी बड़ी खुशी होई जे तू अपना आप सांभी लेआ। रामू, सच आखा ना, हून जे किश तू असेंगी आखगा, अस उस्सै रस्ते पर चलगे। भला में कौन होन्ना रस्ता दस्सने आह्ला? मिगी ते रस्ता सरपंच होरें दस्सेआ, ते तुसें गी बी ओह् दसङन। असें सरपंच हुंदी दी गल्ला गल्ला दा मजाक बनाया। हे सरपंच होर, साढ़ी गलती गी माफ करी छोड़ङन। जे में पैह्लें छोड़ी देगा ते तुस माफी निं मंगगे। सरपंच जी, तुस बी? इ'यां गै हस्सा करना जागतो। आखदे सवेरे दा भुल्ले दा सं'ञा वापस आई जा ते उसगी भुल्ले दा निं आखदे। रामू मेरे ग्रां दी शान ऐ ते तुसें बी हून अपने ग्रां दी शान बनना ऐ। नांऽ कमाना ऐ अपने ग्रां दा। लैंप देआं तुसें गी? नेईं रामू, हून लैंप दी कोई लोड़ नेईं ऐ। हून अस किश बनियै गै अपना नांऽ रोशन करगे। होर एह्दे लेई सानूं बड़ी मेह्नत करनी पौनी ऐ। हां, असें बी पढ़ाई करनी ऐ। हून आई समझ, सुधरी जागे पुत्तरो ते खरा रौह्ग। रामू, पुत्तरा, हून शैह्र कदूं जा करना तूं? सरपंच जी, तुसें गी चेता ऐ, तुं'दा इक सुखना हा? सुखना? सुखना ते ऐ हा पुत्तर। इक मिंट, में हुनै आया। पर मेरा सुखना सुखना गै रेहा। नेईं सरपंच जी, तुं'दा सुखना सुखना निं रेहा। एह् दिक्खो सरपंच जी, एह् तुं'दा सुखना। भाई? सरकार ने साढ़े ग्रां च स्कूल खोलने दी परमिशन देई ओड़ी दी ऐ। सच्च? रामू, तू मेरा सुखना पूरा करी दित्ता। रामू, तू अज्ज साढ़ियां अक्खियां खोह्ल्ली ओड़ियां। हून सरपंच होर जे किश आखङन, अस उ'ऐ किश करगे। ठीक ऐ, इक गल्ल सुनो, हून कुसै दा कदें मजाक नेईं डुआगेओ। नेईं, कदें नेईं। हर गल्ल दा जवाब सोची समझियै देगेओ। केह् होआ भाई, हून जवाब की निं देआ दे? सोचा दे हे, तुसें आखेआ हा ना, हर गल्ल दा जवाब सोची समझियै देगे। दिक्ख लैओ मखौल बनाई।